आज जो हम पलकेर मलकेत देते हुए, जो मलक छी, जो तालुका बसवकल्याण, कर्नाटक स्टेट, जो ओर माई बीदर छी के मेंका मार हमू नगर नाव छ, हमू नगर मेंका मार जो ई गेमा नायकरो घर छ, गेमा नायकरो को कम से कम 200 वर्ष पहला वेतो, ओरो बेटा तोळा नायक, तोळा नायक बेटा जो वेतो खुबा नायक, खुबा नायक जो बेटी छ, ई आपण बाई गिरजाबाई। हाँ। कोनी का? गिरजाबाई जो बेटी छ, आपण येलगुडी तांडे जो को, आपण गुंड तांडे जो बेटी, काई बेटी नाम? शशिकला। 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 हाँ। अशोक राठोड। ओरो पति अशोक राठोड छ, हनु आपण महाराज आमलो छ, जो मैसलका तांडरो। हाँ। इंजिनियर कोनी का? आमेल अज्जक देखो, ई जो बाई कवडी ताकत छ बाईन कतो, मने मोदलो गुरु पाठशाला कजू का मार, ताये मोदलो गुरु, मने मोदलो पाठशाला कजू, ई जो याडी छ, याडीरो बेटा का मार मोटो ऑफिसर अधिकारी छ, पोलीस इंस्पेक्टर। हनुज का मार जो ओरो जमाई छ, ओरो जमाई का मार अतका मार नीलकंठ राठोड छ, ओरो बेटी का मार अतका मार तालुका पंचायत जिल्हा अध्यक्ष छ, हनु का मार ओर जो बेटी का मार, ओर का मार बाई सन्मान करछ, तो फूल पकड़ बेटी बाई, हाँ? ई देख, ई को जो बेटी छ, ई का मार पूर्ण सिंह राठोड धर्मपत्नी छ। पूर्ण सिंह राठोड को जो का मार, जो ये बाई मामी लागणू लागो छ, जो पूर्ण सिंह राठोड भिया घणो आचो काम कर का मार दुनिया में नाम कमागो छ, अमर छ। आज ओर का मार यचलूर तांडेम का मार जो पुतळा छ, पुतळा जो मनक्या आचो काम करछ, ओर पुतळा बणछ को आपण पूर्ण सिंह राठोड साक्षी छ, ओर भेन छ, ई का मार संगीता बाई, ई संगीता बाई भी घणो आचो काम करछ, बीजेपी लीडर काम करछ, ओर धर्मपति छ ई ढाणगुंड तांडे माई, जो का मार जो यादगीर डिस्ट्रिक्ट जो भाई छ, घणो आचो काम करछ, ई पवार फॅमिली छ, ओर घणे मोटे आचे नाम छ, मंगळूर छ, आरएसएस माई काम करछ, ई जो ओर बेटी छ, फिल्मेम काम करछ भाई बेटी, ई का मार आपण सामान्य बेटी कावी, फिल्मेम काम करछ, फिल्मेम आचो नाम कमावछ। भिया, तम का ती वाते करो, जो आपण क्रिकेट जो टीम चाली छे बघे। ये काय नी? तो स्टेज पर भी ती वाते के। हाँ। बेंगलुरु माई काई cricket tournament organisation कर मेले छो। हाँ। ये समाज वाला, हाँ। हमारा, हाँ। बसव कल्याण का, बीदर का हमारा संपूर्ण मेंबर छो ना। हाँ। और काई सहाय सहकार चाहे हम करेन सिद्ध छा। अजी भी हनुज समाजेर माई सेज सेज कार्यक्रम हनु वेणो, बेंगलुरु माई कर मेले बड़ो, बड़ो ऐतिहासिक है, ये तमने सेज संगठनात्मक कुण करे छो मुंचोड़ी वेना, तुम सेन मो धन्यवाद। हाँ, thank you भैया। जय सेवा, thank you. कतो आपणो भाई काय करो छ, तम जो भरत नायक, जो सुरेश राठोड, हनुन का मार आनंद नायक, म सुभाष चव्हाण, असे हमसे भरत काम करे छ, ये सपोर्ट हम दाता करे छ, भरत खुशी बात छ। भाई, जय सेवा भाई, तम भी काई संदेश दो भाई, गोरमाटी के, ई का मार 50 टीम आवा था गोरमाटी भाई, काई ती वाते को भाई के? आपण सेवालाल टूर्नामेंट छ भाई। 6 तारीखे कार्यक्रम छ बेंगलुरु में। बंजारा समाज। बंजारा समाजेर। हाँ। से जो काम कर मेले छा, वो से फळताणी ना, आपण से सहकार्य ती, ई 6 तारीखे कार्यक्रम सक्सेसफुली वेणो करके ना, मार विनंती छ। Thank you, thank you, thank you. Sangeeta बाई, तम काय बोलतो बाई का? या मग काय करू शकत। हाँ। आपण बंजारा टीव्ही कोनी का? हाँ। आपण कर्नाटक माई एक सुभाष भैया, हाँ। सुभाष भैया चव्हाण, हाँ। ई अतरा आचो कार्यक्रम करो छो, हाँ। येनच म अभिनंदन करू छु। वाह, thank you, thank you by, thank you. Gormati समाजे वडीती। हाँ भाई। अतराज के सवारे 6 तारीख जो कार्यक्रम छ आपणो, हाँ। बेंगलुरु में चाले वालो 6 तारीख कार्यक्रम। हाँ। एक कार्यक्रम माई आपण गोरमाटी, गोर भाई, गोर भेने, हाँ। से उन्नत आपणे सपोर्ट करणो गोरमाटी। हाँ। अतरा यशस्वी वेणो एक कार्यक्रम के ताणी म सेन जोणी अभिनंदन। अरे वाह, वाह। देखो, ई बेटी सामान्य बेटी कावा, ई कावा बीजेपी नाम मंगलूर में कावा बहुत ऑफिसर छ। बे तम काय कोचो बे के? 6 तारीखेर कार्यक्रम काई हाँ। कर रहे छ। हाँ। हाँ, ई घणो आचो छ। हाँ। आपण अतरा वर्ष से दुसरे कार्यक्रम, दुसरे संघटनेर माई जातानी बेसते ते, भरते ते। हाँ। अबे आपणच समाजेर लोक अतरा कार्यक्रम कर रहे छ। हाँ। सुभाष। वाह, वाह। वो तो आपण नरेंद्र राठोड भैया की बात है, वो तो नरेंद्र राठोड को जो, he is a king of the Yadgir district. Narendra Rathod. ई आपणो नरेंद्र राठोड। नरेंद्र भैया छ, नरेंद्र राठोड के ताणी। हाँ। दुर्मिट कलेरो छ ई भैया। हाँ, धान एक भैया म अभिनंदन करू छु। हाँ। हरेक आपण गोरमाटी समाज माई घणो हेल्प करो छी भैया। हाँ, वाह। एन भी मोटो स्थान देणु के ताणी म भी रिक्वेस्ट करू छु भैया, से गवर्नमेंट भी करू छु, वाह। से गोरमाटी भी करू छु। हाँ, वाह। एजुकेशन ट्रस्टी माई घणो मोटो दिया चाहिए। हाँ, वाह, वाह, वाह। अरे, गोरमाटी थोड़ा आचो काम करो, एजुकेशन देना चाहिए। हाँ भाई, हाँ भाई। मेडिकल, मेडिकल। हाँ। साली काढमेलो छ, हाँ। सेंट्रल स्कूल काढमेलो छ, मेडिकल कॉलेज काढरो छ। राइस मिल छ। राइस मिल छ। हाँ, हत्ती, हाँ, cotton mill, cotton mill. हत्ती मिल छ। हाँ। और घरेन जाना मिली छु। वाह। अतरा आचो भिया छ ई। हाँ। अतरा अभिमानी छ गोरमाटी ऊपर। हाँ। काल उमेश जाधव भियार म कैनवासेन कीदना तो पणी। हाँ। घणो सपोर्ट करमेलो छ नरेंद्र भिया। वाह, वाह, क्या बात है। नरेंद्र भिया जो आपण भूले छेई। हाँ। हरेक गोरमाटी वेतानी आपण सपोर्ट करनो नरेंद्र भिया। वाह, वाह, वाह। आपण समाजेन आग लावनो आपण। भाई, तम रीस मत करो। यादगिरी तो, एक minute, please, serious question. यादगिरी तम छो, जन्मी दे छो, जो यादगिरी का हमारो तालुका माई का हमारो एमएलए जो इलेक्शन हुओ तो तम वोट घालतो भाई के? धैर्य को, चमकरो मत। यादगिरी जो डिस्ट्रिक्ट छ, ओर माई कुणसी तालुका मा एमएलए इलेक्शन हुओ तो तम वोट घालतो उनके? हाँ? हाँ? भारत माता की जय। हाँ, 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 वो चाहतो को मारा। सनातन हिंदू धर्म की जय। जय। वाह, वाह, वाह। Thank you, thank you, thank you. राष्ट्र स्थापना करेन हम लड़ी छा। हाँ, वाह। हिंदुत्व एक जमा करेन हम लड़ी छा। वाह, वाह, वाह। Thank you, thank you. Banjara समाज महान करेन सपोर्ट करा छा। वाह बेटी। बंजारा समाज कदाई भी आपणो ऊपर रेणो। वाह। हरेक वेळा जो कोणी आपण बंजारा लोक जो कोणी चमकते चमकते जीवन करमेले। हाँ। आपण से भी, आपण नीलकंठ भी आछा। हाँ। बसवकल्याण तालुकेरो। हाँ। एक भिया डायरेक्टर तो गोरमाटीरो। Correct, correct, correct. एक भिया अतरा समाज गोरमाटी अतरा आज हेल्प करमेलो छ। हाँ। तो वो बात केरे छे भिया। और धर्मपत्नी महाराज भेने बेटी लागे छे। हाँ। तालुक पंचायत अध्यक्ष वेती। हाँ। तांडे तांडे माई आपण गोरमाटीरो वेशा खाता ने अतरा ठीक समाज माई उन्नत काम करी छु। वाह, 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 वाह। हेल्प करी छे। हाँ। गोरगरीबेन भी हेल्प करमेली छे। हाँ। आंग भी करे छे। तालुकान भी करे छे, आंग डिस्ट्रिक्ट। वाह, वाह, वाह। आंग ओन सीट तालुकान भी हम सपोर्ट करा छा। बेटी। हरेक माणस एको तो भी हम गोरमाटी समाज हम कन्नाई भुलावा का। वाह, बेटी, लारा जमाने दिखते। आपणो नीलकंठ भिया, हाँ, हाँ। हमेशा जो कोनी, हाँ। कलकोरी तांडो कोनी भिया, हाँ, हाँ। कलकोरी तांडे माई आज अभिवृद्धि वेणु कतो नीलकंठ राठोड भिया। क्या बात, तालियां, तालियां, तालियां मारो, हाँ, हाँ। नीलकंठ भिया आज कुणसी हम पक्ष वाते करू नी। हाँ। नीलकंठ भिया कुणसी भी पार्टी ती उभरा कानी, हाँ। सपोर्ट करेन म आऊ छु। वाह, क्या बात है, क्या बात है। हाँ। हाँ। वाह, वाह। एवढी लपू सुद्धा। हाँ। हाँ। मारो जमाई भी लागे छे, हाँ। मारो भाई भी लागे छे। हाँ, वाह, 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 वाह। कुणसी भी ये माई उभरा कानी, जनता दल उभरा कानी, काँग्रेस उभरा कानी, बीजेपी उभरा कानी। हाँ। पक्ष देकानी, हाँ। व्यक्तित्व छे। वाह, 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 क्या बात है, क्या बात है, हाँ। एक दाड़ नहीं तो एक दाड़ भिया एमएलए को तो सपोर्ट पूरो करू छु म। वाह। पूरो कैनवास करा छा। हाँ। अतरा दाड़ हम डॉक्टर उमेश भिया जाधव। हाँ। और काँग्रेस पार्टी ती बीजेपी पार्टी जो हम लाया छा अभियान। वाह, क्या बात है। मंगळूरे माय तो वन। हाँ। मंगळूरे माय तो आरएसएस लोगों को लेगी वन। हाँ। या तू आज, हाँ। ये माई आए तो तू, हाँ। तोल भी सके छे, गेल भी सके छे। हाँ। कोनी भाई, हाँ। ना, ना, साइलेंट, साइलेंट, साइलेंट। हाँ, प्लीज। हाँ। कोनी भाई। हाँ। संगीता, म काई करू छु कतो। हाँ। म हीरोइन जीतो तो हीरो हूँ छु। हाँ। सोलो कतो जीरो वे जाऊ छु। हाँ। बाई म आंग टांग मेले रडी, रडी वेगो छु। हाँ। ताणी आज ओशियन पल्ले माई वाते करेन आयो तो भिया मत। हाँ। संघ परिवार। हाँ। एक मिनट, हाँ। बोलो, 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 बोलो भाई, हाँ। बोलो। आरएसएस मुखंड वेरेन बोले कि भिया आपण डॉक्टर उमेश जाधव भिया। हाँ। जना अतरा हेम्मेती ओन गौरव किदे, हाँ। और आरएसएस लोग। बोलो, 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 बोलो भाई, बोलो भाई। हिंदू समाज तो आंग लावाला तो मार मेन सकतानी मन घण गौरव दिने हो। हाँ भाई। केतानी म डॉक्टर उमेश जाधव भियान म अपने बोला लेगी, भारी ओन रेस्पेक्ट दिने, ओन गौरव किदे, और धर्मपत्नी बोला लेगी ती, ओन भी गौरव किदे। ओते ती म काई किदी, यार विन वेगोच केतानी म जो ओतेर आपण कर्नाटक राज्यरो जो कोणी प्रमुख वेतो, हाँ। डॉक्टर कल्हाडकर प्रभाकर भट। वाह, क्या बात, तालियां, तालियां, तालियां। Correct, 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 correct. हाँ। ओन म मेली। हाँ। ओन म मेली किया करे। हाँ। हाँ। असो व्यक्ति काऊ। हाँ। कल्लडका कतो नाम काई छ ओर मालूम का? हाँ। कल्लडका कतो। एक ओन जो कोणी एक हिंदुत्व कितनी राष्ट्र बांधे रीती ओन। हाँ। वो कल्लडका कसेन छ अण्णा, इकर पूछीन ना जब काई को, एक डॉक्टर है तो डॉक्टर छ, wife and husband doctor छ। हाँ। डॉक्टर छ जेर का, का, serious, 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 serious. हाँ। हाँ। हाँ, बोल, बोल, बोल भाई, बोल। बोल भाई, हाँ, correct. You are real hero. आमेन प्रक छोरी, को बोलो? घणे लोक सामने। हाँ। तो लड़का तो काई वर। वर हो, घणमोट, हाँ। तो काई म्हणता, फर्स्ट जो कोनी वत हिंदू अन मुस्लिम लड़ाई वेती। हाँ। जना जो कोनी मुसलमानेर पोरी जो कोनी डॉक्टर प्रभाकर लड़का घरेंगी। हाँ। अण्णा घणे तकलीफ करे सोन राणी के राणी। ना, उंदे ना काई किदो, एक, वो कोण ओन छेड़ो देख बाई माणसेना। हाँ। मुसलमान छेड़ो। हाँ। पण हिंदू वाले लोगों को जान आयो। हाँ, हाँ। ना, ई काई किदो, ओन बलान लागो, बलान लागो, बस काई किदो, ओन एकलेन बलातानी खूज हातेती कट किदो। हाँ। हाताती। हाँ। कट करने गोणीम घालतानी चिला। वाह, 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 वाह। हाँ, वो रिमोट इसा हाल, हाल सा। जरूर भाई। और माँ बहन से। वाह, क्या बात है, क्या बात है। वो घरे में झाला होता। हाँ। वाह, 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 वाह। देखो, गोर भाई हो, आपण भाई काई, बेन काई केचा, एक मिनट। गोर गवार आंग बिगाड़, गोर गवार आंग बिगाड़, लार सदार। कति कोनी बड़ो आधार, वेला कर मरगोरे छाल। फिर भी अब कामार जो डॉक्टर में जावे व्याच, आपणे बड़ो आधार केरीच, घण खुशी वात छ। मार बेटी घण आजी वात केरीच, घण खुशी वात छ। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।